प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिक गणेश की जय। तो प्रेम से बोलिए सच्चे दरबार की जय। तो देखिए गुरु बहना, आप लोग के बीच बहुत दर्द भरा शिव चर्चा कथा सुनाओ तनी कि एगो बाझिन वाली उनकी कितना दुख गाँव गड़ा, कितना उनके का कहता, कितना उनके दुख मिलल बा, कितना कष्ट मिलल बा। तो उनके पे महादेव जी कैसे प्रसन्न भइल बानी। तो आप सब गुरु बहना हमरे कथा के शुरू से लास्ट तक सुनो, तब्बे जानम कि कैसे महादेव जी उनके पे दया कैले बानी। तो आप सब हमरे कथा के सुनी। तो देखी दीदी, एक गांव रहल, ओ गांव में एगो औरत रहली। ओ गांव में औरत रहली, उनकर शादी भइले 12 बरस हो गई रहल। उनकर शादी भइले 12 बरस हो गई रहल। उनके देखी एको बाल बच्चे, 12 बरस शादी हो गई लेकिन उनके एको संतान ना रहने। देखी एको जब संतान ना रहने ते अगल बगल के लोग जन होला पर पटीदार होने, तो सब लोग उनके यह ताना मारे, अरे बझनिया के मुंह देखल दोष हवे। इहे कहे केहू कि अरे इतना दिन ते इनकर शादी हो गई लेकिन आज ले इनके कुछ संतान ना भइने। अरे सुबेरे जे उठेला अगर इनकर मुंह देख लेला तो उनकर देखा समय पूरा बर्बाद हवे। ए बाझिन के मुंह देखल दोष हवे। देखी दीदी, केहू ऐसा लोग केहू केहू रहे कि बेचारी के मुँहे पे ही कह देलो, अरे बझिनिया तोर मुंह देखल दोष ह, 12 बरस हो गल तोर शादी भइले लेकिन एको संतान ना भइने, तो हमन के काहे आँखी के सामने तू आ जालू। देखी दीदी, वो बेचारी अपने दुआरी पे रहे, अपन रोड धो के जा तो केहू रास्ता में इनकर जान पहचान के लोग मिल जा तो सब केहू मुंह मोड़ी ले, सब केहू ये कहे अरे बाझिन ह, इनकर मुंह जे देखता तुमकर समय सही ना रहता। लेकिन देखी दीदी, इतना कुछ सुनत रहली, अपने दिल के बात या के अपने स्वामी जी से कहत रहली कि बताई 12 बरस शादी हो गई, आज ले एको संतान ना भइने। सब लोग बाझिन कहता, सब लोग रोड धो के जानी ते ताना मारेला। बताई अब के माई दादा रहने उहो लोगन के मौत हो गल, चल गए लोग, अब हमनिए के दू जानी बानी। सास ससुर देखे जियने ते ना कुछ कहले रहने। देखी स्वामी जी ना कहले बने लेकिन अगल बगल के लोग उनके बाझिन नाव धो देले बा। देखी अपने स्वामी जी से कहली, तुमकर स्वामी जी कहने काहे तू ये तर कहतलू, अरे जाय द ना भगवान संतान देता ने तो जाय द, हमन के कोनो कर्म अगला जमाना के हमन को बिगड़ले बानी तो आज हमन के संतान ना होता ने। देखी उनकर स्वामी जी ये समझावत ने, लेकिन कहतली सुनी हमार बात, एगो बात आपसे बतावत तनी कि हम आपके राय देतनी कि बाल बच्चा खरतीन अपन शादी दूसर आप कली। कहत ने की बात तू काहे कहतलू, हमरे लइका हुई हैं चाहे ना रही हैं लेकिन हम काहे दूसर शादी करी। अरे दूसर शादी आप कर ले तहे जौन गांव गड़ा के लोग बाटे, जौन अगल के बगल के पर पटीदार बाने, बाझिन कहतने तो नाई बाझिन केहू कही, अरे अपने घर में एगो कहल जाला कि एगो आ जइहें गोदी में के लाल आ जइहें एगो, तो केहू ना कही आप शादी कली। कहने की ना हम ना करब शादी, तू हमके तुहार राय देतलू, सब कुछ कहेलू ते अच्छा लगेला लेकिन हम तुहार कहल बात ई ना मंजूर करब। देखी उनकर स्वामी जी गुरु बहिना ना मंजूर कईने, अपने मेहरारू के बाद औरत के बाती के अपने मंजूर नाई कईने। कहने ना सब कुछ ज्ञान देलू तो हमके सही लगेला लेकिन कहल जाला जैसे भगवान जोड़ी लगा देले बने,
जैसे 7 फेरा लिवा देले बाने उन्हीं के साथे रह। अगर तोहरे किस्मत में साटल रही तो तोहके लइका मिली है, और तोहरे किस्मत में ना साटल रही तो तोहरे बाल बच्चा ना हुई है। देखी उनकर स्वामी जी यह बात कहने, आज जब उनकर स्वामी जी ई बात के ना मंजूर कैले बानी। अब त ये औरत सोचे लगली जब हमार स्वामी जी भी बात ना मानत तनी कह तनी ना दूसर शादी करो, आ गांव के लोग बाटे तो हमके यह ताना मारता, अरे बाझिन के मुंह देखल त दोष बाटे। देखी अब ऐसे 2-4 दिन बीतल ते रास्ता धो के जात रहली, आ मन मरले वाली ते केहू कहता केहू आवता वही रास्ता मुंह मोड़ी लेहल कहता कि अरे एकर मुंह देखल दोष बा, देख रहिया में पड़ गईली। अब हमन के जौने कार के लिए जातनी ई कार हमन के होई ना, ई बाझिन के हमन के मुंह देख लेनी। देखी वही के पिछवा 2 औरत आवत रह लोग, उ लोग बहुत सही रह लोग। उ लोग ई बतिया सुन गई लोग कि देख जातली औरतिया त काहे ये औरतिया के तर कहतली। अब बेचारी तो कुछ बोलबे ना कैली, लेकिन उ आगे लोग बढ़ गए लोग। ती दोनों जानी जन पिछवा के औरत रहल लोग सुनल लोग बतिया त कहल लोग कि ये दुल्हनिया सुनबू तो से एगो बात बा। कहली कि उ सोचे लगली काहे इली सब हमके रोकता, हमसे तो केहू बोलबे ना करेला, आ काहे सब हमके रोकता। कहली अरे सुनो एगो बात बा, तो से कुछ कहे के बा। आखिर में तू आवत अलू तो तू का गलती कैलू कि हऊ दोनों मौगी हो जौन लोग अगवा जाता काहे तो के लोग एतर कहल लोग, आ हम सुननी है तक सारा दुख अपन बतावे लगली। ओ दो लोगन से ओ गुरु बहिना लोगन से सारा दुख बतावे लगली कि सुनी ऐसन बात बाटे कि हमार 12 बरस शादी हो गईल बाटे, आ हमरे एको संतान ना बने, आ हमरे सास ससुर रहनी दोनों जानी सबन के मौत हो गल, दोनों जानी सब अपन मर गए सब, लेकिन सास ससुर जियत रही ना के कुछ कहल। हमार स्वामी जी ना कुछ कहनी, लेकिन अगल बगल के जो पर पटीदार हमें लोग केहू बात सब केहू ये कहेला कि ये बाझिन के मुंह देखल दोष बाटे, ये बाझिन सुबेरे पड़ जाती अली हमन के काम जो जौन जातनी करे उ काम ना। तो कहतली की बात बा, उ लोग कहली बात बा। कहली हाँ हम एगो औलाद बिना आज हम बेहाल भइल बानी। आई अपने स्वामी जी से कहनी हाँ कि जब ना एको हमरे कोख से ना औलाद भइने तब दूसर शादी कली, लेकिन देखी हमार स्वामी जी ना मानल बनी। उ कहल लोग गुरु बहिना सुना एगो हम तोहके राय देतनी। कहली का तो सुनत तो के एगो राय देतनी कि सब एगो महादेव जी करे वाला हई। कहल जाला देनी उहे लेनी उहे। अगर महादेव जी के तू मनबू, भोलेनाथ के शंकर भगवान के तू मनबू, तूहे तोहरे दिन के तोहरे समय के उहे बदले वाला हई। कहतली कि ये दीदी हम तो ना जानतनी, अरे का होला का ना होला। कहली कि सुनल तो से हम बताओ तनी, तोहरे गांव में उ नियम कानून ना बा तो हम जानतनी, हम तो से बता देतनी। अगर तू कल चाहत हो तोहरे गांव में महादेव जी के मंदिर बा। कहली हाँ बा। तो प्रतिदिन तू जइह भगवान के मंदिर में, महादेव जी के मंदिर में तू जल चढ़ैया। आ जौन हाई महीना के जौन प्रदोष होला 2 अन्हार पख में आ जोर पख में प्रदोष पड़ेला, तू प्रदोष व्रत तू करिह। उ महादेव जी के उ व्रत ह। आ प्रदोष उ व्रत करिह। आ सोमवार के जौन होला सोमवार के, तो सोमवार के जाके भगवान के शिवलिंग पकड़ के आ तू जौन अपने दिल के आत्मा के जौन बात रही तो तू महादेव जी से कहिए। आज जहाँ भी तो से हम बता देतनी, जहाँ भी शिव गुरु के एगो चर्चा होला, शिव गुरु के एगो चर्चा होला, आज जहाँ चर्चा होई हम तो से कहब तो तू चर्चा में जाइल करिह। कहली ठीक बा, आप सबन हमसे बोलले बानी, हमके राय देतनी, ते राय के हम जरूर करब, ये नियम के पालन हम जरूर करब। लेकिन देखी दीदी ये नियम के सूत्र में 3 गो सूत्र रहल,
उहो लोग बतावलो कि सुना ऐसे ऐसे कल जला। कहली कि देखी हम ना जाने नी तो देखिया केहू गुरबहिना से अगर बात करिह, केहू से सब केहू के गुरबहिने कह के बोलिह आ सब केहू के ओम नमः शिवाय बताइह, सब केहू के ओम नमः शिवाय। केहू के कहल जाला दीदी, केहू के गलत राय ना देहल जाला। जे अगर तो से पूछी तो केहू के गलत तू राय न दीह, तू बढ़िया बात ही बताइह। कहली ठीक बा, जब आप सब हमसे यह बात कहतनी ते बात के हम जरूर करम। देखी उ लोग राय दे दे हलो। आई जब अपन अली घरे, आ जब घरे अली अब रोज सवेरे कहली अपने स्वामी जी से हमके सामान ले ले आई। आ जौन गाँव के मंदिर बाटे महादेव जी के हम उन्हीं के लगे जाई, हम उन्हीं के लगे हम जाई, उन्हीं के हम पूजा करे जाई। हमसे केहू भेटाई लहल तो केहू कहल कि अरे देवे वाला महादेव जी हैं, लेवे वाला महादेव जी हैं, उनके मनबू तो सब दी हैं, सब उहे करे वाला हैं। देखी उनकर स्वामी जी सब सामान ले आके देहनी। अभी का कैली जौन महीना के प्रदोष होला ई देखी उठा लेहली, लगली भूखे। आ सोमवार के सावन के सोमवार के जौन दिन होला चाहे सावन के समय आवे तू भगवान महादेव जी के शिव गुरु के बहुत ध्यान लगा के उनकरी पूजा आराधना करत रहे। देखी अब जहाँ शिव चर्चा होखे दूसरे नगर में, दूसरे गांव में कहीं शिव चर्चा होखे ती अपने स्वामी जी के लेके आ जा। शिव चर्चा में अपने स्वामी जी के लेके जा। आज उस शिव चर्चा की कथा कहानी जौन होला भजन बहुत ध्यान मगन से दोनों पति पत्नी दोनों जानी लोग सुनत रहे लोग। देखी दीदी ऐसे कुछ समय बीत गईल। जब कुछ समय बीत गईल ते गांव गड़ा के लोग ही कहता अरे बड़ा जातली महादेव जी के कहतली हम जातनी पूजा करे। अरे महादेव जी सब कुछ देवे वाला हैं। सब केहू उनकर हंसी मजाक उड़ावत रहल। लेकिन देखी दीदी केहू दुनिया कुछू कहल लेकिन उ अपन कर्तव्य ना छोड़ली, अपन कर्तव्य ना छोड़ली। अपन जवन उ लोग कहले रहल गुरबहिना ओही लोगन के बात पे उटलल रहली। देखी ऐसे दीदी करत करत उनके कुछ समय बीत गई तो उनके भगवान उनके गर्भ से महादेव जी खूब सुंदर के एगो बालक देहनी। खूब सुंदर के उनके गर्भ से एगो बालक दे देहनी। आ जब बालक भईने तो गांव के जे ताना उनके मरले रहल, जे उसके बाझिन कहले रहल। देखी महादेव जी सब ले लोग के मुंह देखी नीचे हो गइल बा, झुकी गइल बा। देखी दीदी उनकर पटीदार रहने उहो लोग कहत रहल। देखी केहू अब इनसे कुछ कहत नाई बा। लेकिन देखी दीदी इनके लगे कोई औरत के लगे दोनों जानी के पति पत्नी के अंदर कौनो प्रकार के घमंड ना बा। सब केहू के गैली गोड़ धवली धैली आ धो के कहली कि अरे आज हम अपने घरे शिव चर्चा कहवाइम दीदी। कहली कि ये दीदी गुरबहिना दीदी लोग आज हम अपने घरे शिव चर्चा कहवाई, हमरे शिव चर्चा में आके आप सब शामिल हो जाए। देखी केहू कुछ ना कहल, केहू कुछ ना कहल। उ जब अपने घरे शिव चर्चा कहवली तो सब गुरबहिना लोग आए लोग, सब जितना गांव के लोग के कहले रहली सब के हुआई लो अच्छा से अपन शिव चर्चा कहवली, प्रसाद बटली, महादेव जी के वैसे गुणगान करवली। सब कुछ भइल, सब केहू देख के बहुत खुश भइल। कहल लोग कि चला हमन के तो बहुत इनके ताना बोली मरनी, बहुत कुछ कहनी, लेकिन देखा महादेव जी इनकर दिन के बदली दहनी। देखी उनकर स्वामी जी कहने कि देखा तू हमके राय देहलू कि दूसर शादी करे के, लेकिन हम ना तोहरे बाती पे टलनी, हम तोहरे बाती पे ना रहनी। कहनी कर्म में लिखल रही, किस्मत में लिखल रही तो हमके दीहे भगवान, आ ना किस्मत में लिखल रही तब ना हमके दीहे। लेकिन जौन जौन कहले रहली तौन तौन उनकर स्वामी जी मनले रहनी, लेकिन एगो शादी के लिए ना तैयार भइलनी दीदी। तो देखी दीदी जब इतना
तन मन से उ भगवान के महादेव जी के पूजा कैली। उ गुरु बहिना लोग बतावल तू बाझिन औरत के कितना उ दुख कटले रहली, कितना देखी दीदी उ दुख कटली कि गांव के लोग सब केहू बाझिन बाझिन कह के कहत रहल। रास्ता से जात रहली तो रास्ता से लोग कहत रहल कि बाझिन के मुंह देखी लेनी के आज हमन के दिन के समय बेकार जाई। देखी इतना दीदी सब केहू कहले रहल, लेकिन अपने दिल पे उ बेचारी पाथर रख के केहू से झगड़ा झुटी ना करत रहली। अपने प्रेम से सब केहू से रहत रहली। अगर ना केहू बोलत रहल त अपने बोलत रहली, लेकिन वही में चार बाती लोग सुना देत रहलो। लेकिन देखी दीदी भगवान महादेव जी उनकर दिन बदलले बानी तो कैसे का कहतली। जैसे हमारा ये शिव गुरु दीनवा पलटनी, जैसे हमारे ये महादेव समैया जो कईनी दीनवा पलटनी। जैसे हम होए शिव गुरु ओइसे के देखिए शिव गुरु सब गुरु बहिना के, ओइसे के देखिए शिव गुरु आय अपने जो शिष्यन के सब कर दिनवा जो सुधारिए शिव गुरु। आ गाँव के जो लोगवा ये शिव गुरु मारे तेने तनवा तनवा जो मारी के बझिनी आए शिव गुरु। आ बझिनी के जैसे ये शिव गुरु आ रखनी जतिया, आ बझिनी के जैसे ये शिव गुरु आ रखनी जतिया। ओइसे के सब के जो देखिए महादेव जैसे के दिनवा ये शिव गुरु हमारो पलटनी, जैसे के हमरो ये शिव गुरु दीनवा पलटनी। ओइसे के सगरो जो शिष्यन के देखी जे हिरौरे के पूजे ये शिव गुरु आज हिरौरे मानी। उनकर समैया रौरे देखिए शिव गुरु आ सब कर भरोसवा ये शिव गुरु आय पही जो देखती जैसे के दिनवा हमरो पलटानी ये शिव गुरु। आ बझिनी के मुँहवा ये शिव गुरु आ रौरे छोड़ा मनी, आ बझिनी के हंसिया ये शिव गुरु आ रौरे जो देहानी। ओइसे के सगरो जो खुशिया ये शिव गुरु सब कर खुशिया ये शिव गुरु आया पही जो दे में कहतली कि हे शिव गुरु जे आपके तन मन से माना ताटे, जे आपके पूजता, जे आपके करता सबकर दिन आप पलट दी। हे शिव गुरु जैसे हमार समय के आप पलटल बानी, जैसे हमारी इज्जत आप बचौले बानी, वैसे सब गुरु बहनन के इज्जत बचाएं। जैसे हमके ध्यान देनी वैसे सब गुरु बहनन पे ध्यान दी। तो देखी दीदी यह कथा के भाव रहला, देखी कि एगो बाझिन के कैसे शिव गुरु कैसे दया देखौले बानी। तो आप सब हमरे कथा के सुनले रहब, अच्छा लगल होई तो कमेंट बॉक्स में आप सब हर हर महादेव लिखम।